वेलकम टू माय चैनल हमारे प्यारे अल्लाह। चैनल को लाइक और सब्सक्राइब करना मत भूलिएगा और वीडियो को आखिर तक देखिएगा। आज मैं जिस टॉपिक पे बात करने वाली हूँ वो है अपनी महरूमी को ताकत बनाएं। और आपका वजूद अगर इस दुनिया में भेजा गया है तो उसकी कोई ना कोई तो वजह होगी, क्योंकि अल्लाह ताला ने हर चीज बामकसद बनाई है और आपका होना इस बात का सबूत है कि आपको अल्लाह ने किसी बड़े काम के लिए चुना है। अपनी महरूमी को ताकत बनाएं। नाकामी की वजह माजूरी नहीं, मायूसी। हर गुजरते दिन के साथ वो दुख और कर्ब के समंदर में डूबता चला जा रहा था। 8 बरस की उम्र में उसने दिल बर्दाश्ता होकर खुदकुशी की कोशिश की, लेकिन उसमें नाकाम रहा। दोबारा खुदकुशी करने की ठानी, लेकिन इस बार उसे अपने वालिदैन का ख्याल आया और उसने इरादा तर्क कर दिया। मेरे लैपटॉप पर उसकी तस्वीर है और वो तस्वीर मेरी जिंदगी को सबसे ज्यादा मुतहर्रिक करने वाली तस्वीर है। सोचिए, किसी शख्स के हाथ और पांव ना हो तो उसकी जिंदगी कैसी होगी। ये तस्वीर निक वेजेसिक की है। वो जब पैदा हुआ तो उसके हाथ और पांव नहीं थे। दूसरे लफ्जों में वो दुनिया का मासूर तरीन बच्चा था, लेकिन आज निक दुनिया के मुख्तलिफ तरीन और मुअस्सर तरीन लोगों में शुमार होता है। लाखों लोग उसकी जिंदगी बदलने वाली बेस्ट सेलर किताब अनस्टॉपेबल से फायदा उठा चुके हैं। अमेरिका में वो एक गैर तिजारती तंजीम लाइफ विदाउट लिम्स का सदर है। वो एक मोटिवेशनल कंपनी एटीट्यूड इस एटीट्यूड का मालिक भी है। बेशुमार इदारे और यूनिवर्सिटियां निक की रहनुमाई फराम करने वाले लेक्चर से मुतासिर होकर अपनी कारकर्दगी को बेहतर कर चुके हैं। सिर्फ 30 साल की उम्र में उसका शुमार दुनिया के कामयाब तरीन लोगों में होता है। सवाल यह है कि किस तरह दुनिया का मासूम तरीन इंसान दुनिया का कामयाब तरीन इंसान बना। उसका मजाक उड़ाने वाली आवाजें और लोगों का तंज उसके रास्ते की रुकावट क्यों नहीं बना, और किस बात ने उसे इतना मुतहर्रिक किया कि आज वो लाखों लोगों को तहरीक देने का सबब बन गया। उन सब सवालात के जवाब हैं उसकी महरूमी उसकी ताकत बन गई। जी हाँ, उसकी महरूमी। दुनिया का हर बड़ा शख्स, हर बड़ा हीरो, हर बड़ा लेजेंड, हर बड़ा रहनुमा और हर बड़ा फनकार अपनी महरूमी को ताकत में बदल देता है, क्योंकि वो ये जानता है कि महरूमी खुदा ताला का उसके साथ स्पेशल ट्रीटमेंट का सबूत है। निक ने भी ये बात समझ ली कि रब ताला ने उसको वो कमी दी जो दुनिया में किसी शख्स को नहीं दी। ये कमी, ये महरूमी और ये कमजोरी बगैर किसी वजह के नहीं मिल सकती। जरूर इसके पीछे कोई हिकमतकार फरमा है। निक जान गया था कि अल्लाह जो कर रहा था सही कर रहा था। अल्लाह जो कर रहा है सही कर रहा है और वो आइंदा जो भी करेगा बिल्कुल सही करेगा। सो निक ने फैसला कर लिया कि जिस चीज को वो नहीं बदल सकता उसका गिला नहीं करेगा। इस दुनिया में अरबों इंसान हैं जो सही सलामत हैं, लेकिन उन अरबों में निक जैसा कोई नहीं। निक ने 19 साल की उम्र में पहली तकरीर की और अब तक वो हजारों तालिब इल्मों, उस्ताजा, बिजनेसमैन, डॉक्टर, साइंसदान और मजहबी रहनुमाओं को लेक्चर दे चुका है। और वो अपने हर लेक्चर में साबित करता है कि अगर खुदा ताला बगैर हाथों और बगैर पैरों वाले शख्स से इतना बड़ा काम ले सकता है तो जिनकी हाथ और टांगे सलामत है उनसे काम क्यों नहीं ले सकता। निक कहता है कि दरअसल दुनिया में आकर हमें साबित करना होता है कि हम भी दुनिया में मौजूद हैं, और ये काम करने के लिए हमें कुछ करके दिखाना पड़ता है। इस काम को कीजिए जो दुनिया में आपकी मौजूदगी का इजहार बने। अपने काम पर अपनी मोहर लगाएं कि ये काम मैंने किया है। निक का मानना है कि हम मौजूदों की तलाश की बजाय खुद एक मौजूदा बनना चाहिए, ताकि दुनिया हैरान हो जाए कितनी महरूमी और तकलीफों के बावजूद भी कोई कामयाब हो सकता है। आप गूगल पर जाकर निक की तस्वीर देखें या यूट्यूब पर उसकी वीडियो मुलाहाजा फरमाएं। आप हैरान हो जाएंगे कि अपाहिज होने के बावजूद उसके चेहरे पर खुशी और आंखों में उम्मीद टपक रही है, क्योंकि निक का मानना है कि मकसद वाली जिंदगी में खुद तरसी नहीं होती। खुद तरसी एक अजाब है, और ये अजाब उन पर नाजिल होता है जो अपनी महरूमी को गिला बनाकर दूसरों के सामने रोते धोते रहते हैं। निक के एहसासात और जज्बात उसकी शख्सियत से झलक कर दूसरों को उसका गर्विदा बना देते हैं। निक की खामोशी भी बोलती है, क्योंकि दुनिया की बेहतरीन कम्युनिकेशन बगैर अल्फाज की होती है। निक दरअसल एक शुक्रगुजार इंसान है, इसलिए वो अक्सर कहता है, मैंने आज तक किसी शुक्रगुजार को परेशान नहीं देखा और ना किसी परेशान को शुक्रगुजार। शुक्रगुजारी मुंह से शुक्र अल्हम्दुलिल्लाह कहने से नहीं होती, बल्कि ये
احساسات اور عمل سے ظاہر ہوتی ہے۔ شکر گزار انسان خوش ہوتا ہے، اسے زندگی سے محبت ہوتی ہے اور یہی جذبہ وہ دوسروں میں بانٹتا پھرتا ہے۔ نک کا ایک جملہ لوگوں کے لیے بہت بڑی تحریک کا سبب بنتا ہے، اور وہ جملہ یہ ہے کہ ممکن ہے اس وقت آپ کو کوئی راستہ نظر نہیں آ رہا ہو، لیکن اس کا یہ مطلب نہیں کہ آپ کے لیے راستہ موجود ہی نہیں۔ یقیناً کوئی نہ کوئی راستہ، کوئی نہ کوئی منزل آپ سے زیادہ انتظار کر رہی ہوتی ہے۔ اتنی بڑی کامیابی حاصل کرنے سے بہت پہلے نک اس حقیقت کو جان چکا تھا کہ ایک بار تو کیا 100 بار فیل ہونا بھی آپ کو کامیاب ہونے سے نہیں روک سکتا، کیونکہ اللہ تعالیٰ نے انسان کو یہ اعزاز دیا ہے کہ وہ اپنی ہار کو جیت میں بدل سکتا ہے۔ نک کہتا ہے کہ آپ ہاتھوں کے بغیر ہو سکتے ہیں اور ٹانگوں کے بغیر بھی، لیکن ولولے کے بغیر آپ کچھ بھی نہیں ہیں، کیونکہ ولولہ آپ کی حدود زندگی کو لامحدود حد تک مؤثر بنا دیتا ہے۔ جس طرح ایک بیج میں موجود ہزاروں، لاکھوں اور کروڑوں سیب کی درخت اور سیب نہیں گنے جا سکتے، اسی طرح ولولے کے ساتھ کیے گئے کاموں کے نتائج بھی لامحدود ہوتے ہیں۔ آپ کو اندازہ ہی نہیں ہوتا کہ آپ کے کام کے اثرات کہاں کہاں تک پہنچ رہے ہیں۔ نک کہتا ہے کہ تبدیلی کا انتظار مت کیجیے، بلکہ خود تبدیلی بن جائے، کیونکہ بصیرت کے بغیر، ہمت کے بغیر اور محنت کے بغیر زندگی نہیں۔ اپنی تقدیر کو اپنی محنت اور اپنے ارادے سے بنائیں، نہیں تو دوسرے آپ کی تقدیر کی لگام پکڑ کر آپ کو الو بنا دیں گے۔ یاد رکھیے، آپ کی تقدیر آپ کے ارادوں کے لمحوں میں بنتی ہے۔ جب آپ کسی بات، کسی شخص، کسی تحریر، کسی کہانی یا کسی واقعے سے رکھے، نک کہتا ہے کہ تبدیلی کا انتظار مت کیجیے، بلکہ خود تبدیلی بن جائے، کیونکہ بصیرت کے بغیر، ہمت کے بغیر اور محنت کے بغیر زندگی نہیں۔ اپنی تقدیر کو اپنی محنت اور اپنے ارادے سے بنائیں، نہیں تو دوسرے آپ کی تقدیر کی لگام پکڑ کر آپ کو الو بنا دیں گے۔ یاد رکھیے، آپ کی تقدیر آپ کے ارادوں کے لمحوں میں بنتی ہے۔ جب آپ کسی بات، کسی شخص، کسی تحریر، کسی کہانی یا کسی واقعے سے اتنا متاثر ہوں کہ آپ کی آنکھوں میں آنسو آ جائیں، تو فوراً کچھ کرنے کا عزم کریں، بغیر انتظار کیے کچھ کر کے دکھانے کا فیصلہ کریں، اور اسی وقت اللہ کریم سے دعا کریں۔ کبھی نہ بھولیں گا کہ اللہ تعالیٰ محروم کی زیادہ سنتا ہے۔ اللہ تعالیٰ کی اس پر نظر ضرور پڑتی ہے، جس کی آنکھوں میں آنسو ہو۔ جب کوئی اس کا بندہ بے قرار یا پریشان ہو کر آسمان کی طرف نگاہ اٹھاتا ہے تو رب کعبہ کی قسم، اللہ تعالیٰ اس کی طرف ایسے متوجہ ہوتا ہے جیسے ایک ماں اپنے لاڈلے بچے کی طرف متوجہ ہوتی ہے۔ اللہ تعالیٰ اس کی پکار، اس کی دعا میں اس کے دل میں الہام کرتا ہے کہ وہ ارادے کرے، عزم کرے کچھ کر کے دکھانے کا، اور پھر اللہ تعالیٰ اس کو ہمت کی دولت سے نواز دیتا ہے۔ میاں محمد بخش کی ایک پنجابی شعر کا مفہوم ہے کہ جس میدان میں اللہ تعالیٰ کھڑا کر دے اسے کون گرا سکتا ہے۔ نک جانتا تھا کہ اللہ صرف محبت ہے، اور محبت کبھی بھی تباہی نہیں بن سکتی۔ نک ایمان کی حد تک مانتا ہے کہ زندگی کے بعض زخم، تکلیفیں اور چوٹیں بہت اچھی ہوتی ہیں، یا آپ کو کیا سے کیا بنا دیتی ہیں، آپ کو خبر بھی نہیں ہوتی۔ دراصل ہر مصیبت میں فائدے کے کئی بیج چھپے ہوتے ہیں۔ ہر محرومی دراصل رب تعالیٰ کی عنایت ہوتی ہے، لیکن ہمیں وہ عنایت نظر نہیں آ رہی ہوتی۔ اگر ہم اس کو قبول کر لیں اور اللہ تعالیٰ کی رضا سمجھ کر گلہ نہ کریں تو وہ رحمت بن جاتی ہے۔ ہم گلہ کرتے ہیں اور گلہ دوری پیدا کرتا ہے، حالانکہ ہمیں شکر کرنا چاہیے کہ اللہ ہم سے کوئی کام لینا چاہ رہا ہے۔ میرا پسندیدہ ناول نگار پائلو کوہیلو کہتا ہے کہ آپ کی زندگی میں آنے والا ہر شخص، اچھا یا برا، ہونے والا ہر واقعہ، اچھا یا برا، دراصل آپ کے فائدے کے لیے ہوتا ہے۔ آپ مانیں یا نہ مانیں، اس میں آپ کی کوئی نہ کوئی بھلا چھپا ہوتا ہے۔ اس لیے محرومی اور کمی کو سامنے رکھتے ہوئے یقین کر لیجئے گا، اس میں ہمارا کوئی نہ کوئی فائدہ ہے۔ محرومی کسی بھی طرح کی ہو سکتی ہے۔ ممکن ہے آپ ایک غریب گھر میں پیدا ہوں، آپ کی شکل وہ خوبصورت نہ ہو، آپ کا قد بہت چھوٹا ہو، آپ بہت ذہین نہ ہوں، آپ جسمانی طور پر معذور ہوں، یا آپ بہت سخت حالات کا سامنا کر رہے ہوں۔ یہ یاد رکھیں، اس میں کوئی نہ کوئی فائدہ موجود ہے جو آپ کو نظر نہیں آ رہا۔ اسے تلاش کیجئے اور اس محرومی کو طاقت بنائیے۔ آپ لوگوں کی لسٹ بنا لیں جو محرومی کا سامنا کر چکے ہیں اور اس محرومی کے باوجود کامیاب ہیں۔
उनकी कहानी को सामने रखें, यह आपके लिए एक तहरीर बन जाएगा। निक को बहुत से लोग बुरा भला कहते थे, लेकिन निक जानता है जिनकी वजह से दुनिया में कोई फर्क पड़ता है वो बुरा नहीं मानते, और जो बुरा मनाते हैं उनकी वजह से दुनिया में कोई खास फर्क नहीं पड़ता। हमें कामयाब होने के लिए अपनी बर्दाश्त बढ़ानी होती है, क्योंकि दुनिया के अजीम लोगों में बर्दाश्त करने की ताकत आम लोगों से ज्यादा होती है। वो लोगों के मजाक और आवाजों के जवाब जबान से नहीं देते, बल्कि अपने काम से साबित कर देते हैं कि तुम नहीं जानते मैं कितना स्पेशल इंसान हूँ। अपने इर्द गिर्द नजर दौड़ाएं, आपके बेशुमार सही सलामत लोग सड़कों पर भीख मांगते नजर आएंगे, लेकिन आपको अपनी ही सोसाइटी में निक जैसे चंद खुददार और बाहिम्मत लोग भी मिलेंगे। तो नीचे वाला हाथ नहीं बनते, बल्कि ऊपर वाला हाथ बनकर एक मिसाल कायम करते हैं। दुनिया वालों की आंखों में आंखें डालकर कहते हैं, हाँ मैं महरूम था, हाँ मेरे पास यूनिफॉर्म नहीं थी, हाँ मुझमें मीलों पैदल चलकर स्कूल जाना पड़ता था, हाँ मेरे बैग में किताबें मुकम्मल नहीं थी और ना ही मेरे पास देने के लिए फीस होती थी, मगर आज तुम मेरी तहरीर पढ़कर हिम्मत ले रहे हो और यही मेरी कामयाबी है। अगर आपको भी अपनी महरूमी को ताकत में बदलना है तो आपको निक के अंदाज में सोचना पड़ेगा। आपको मानना पड़ेगा कि निक सही कहता है। दुनिया का सबसे बड़ा झूठा शख्स वो है जो आपको कहता है कि आप कुछ नहीं कर सकते, क्योंकि अल्लाह ताला ने किसी बड़े काम के लिए तुम्हें दुनिया में भेजा है। तुम्हारे बगैर दुनिया नामुकम्मल थी, तुम आए तो आज ये मुकम्मल हुई। कितना बुरा झूठा होगा वो शख्स जो अल्लाह को सच्चा नहीं मान रहा।